बलिया बक्सर बाजार ना घुमैलो से कोनो फरारी में ए सखी बनी छपरा सिवान बलिया बक्सर बाजार ना घुमैलो से कोनो फरारी में मजा ले ले बस तक फुलवारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में गईनी छपरा सिवान बलिया बक्सर बाजार ना घुमैलो से कोनो फरारी में मजा ले ले बस तक फुलवारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में कि हमके पैसा देवेला बोलाइला पूरा रात हमरे पाऊ बिताइला कि हमके पैसा देवेला बोलाइला पूरा नाइट हमरे पाऊ बिताइला कब पूरा में धरे तक जो बना के तरे हाथ लगैलो से हमारा उहाड़ी में कब पूरा में धरे तक जो बना के तरे हाथ लगैलो से हमारा उहाड़ी में मजा ले ले बस तक फुलवारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में परफेक्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। म्यूजिक बाय मंटू मनीष। कि बाला करत कमर हमर दारा जिला मोतिहारी के रहे महारा कि बाला करत कमर हमर दारा जिला मोतिहारी के रहे महारा रहे प्रदीप प्रेमी पैसा वो करे से लेनी नचवाला से अपना या गाड़ी में रहे प्रदीप प्रेमी नोट वो करे से लेनी नचवाला से अपना या गाड़ी में मजा ले ले बस तक फुलवारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला मोतिहारी में मजा ले ले बस तक फुलवारी में जब गईनी जिला